क्या भैया कहाँ गल छोटा का अरे फिर गए पिए हाँ ऊपर ये काम में बटर तुरिया पर अरे हेलो फिर आगल बना के फिर आ गए बाबा के जी और दादा ऊपर ये काम काम करे तो खेल काम में अरे क्या करता है और दादा अरे देखो ये क्या करता है अरे ये आते बड़ा भाई ये रोज रोज के नौटंकी कोई बता सब बर्तन बिगले बा घर में से लेके बिक देले बा काहे क्या बता रोज नाटक करत है काहे रे काहे तू करैले बा ये सब कैसे पहले ये सब पहले शांति से होई पंचायत बाबू हमरा का जिए ना दे बस टोहनी के का हाजी ना जब सब जाते मुखिया के बोला लिया रे पंचायत होई सहारा जिए के पहले हमनी के तीनों भाई लड़ के कट के मर जाए सहारा मर बताओ तो अब एकरे से पूछा कि बाखरा लगा हम जाते मुखिया जी के बोला लिया अरे तो हमारा पंचायती में मुखिया उखिया कभी ऐसा ना बोला मुखिया का बोला होता है ढोल डोला छावा तो हम लोग बात लगा तो मुखिया लगाई मुखिया लोग अपना ढोल मत दे दी तोरा के एकरे से पूछ ना दी तो हिस्सा लगावा तो तू ही लगावा हिस्सा चोल लगावा तनी पैसा तो तनी जाकर छोटे को बुला लिया तो ठीक बा बाबा बाखरा लगा दी तो ना तो वही तो हे मना हो मैया हां त रोज के कोनो टंकी हमरा से ना कहल पी के शांति हो जाए शांति से सब आ गए तो हां सब लोग आ गए पूछा वो करे से कि का चाहता बोल का कहत अरे बोल बाखरा लगा दो लगा दी बाखरा काम है कि कोइले एगो खाती हम अच्छा ठीक बा हम लगा का कोइले बड़े थे काहे नहीं कोइले का कोइले बड़े जावना घरी हम बंगाल गइनी सोना गाछी में दलाली करत रही तो कितना पैसा भेजले बनी हम हां ठीक बा भेजले थे घर हमरे बना ठीक बा हम सब भाई के लिए मदद से हम तार बिया यही हो गए हम नहीं के कमाई हम तो देले बनी का देले बा कहां बात है सब दे तो हम देले बनी साथ में हसल लगा दे तनी काम कर दो हम देले हम दलाली करत है रात भर हां त ठीक है बा हो जाए ना इनका तिलक में ना देती तो इकर बिया होई है इकर तिलक आपस जात रहे ई साइकिल चाहिए नखरा कइले रह है ना तो ही रात के जाके हुलासरा के सेकंड हैंड साइकिल किन के रंगवा के स्टिकर मार के तब तिलक चलते इकर बिया होए हां का नहीं कइले हां त ठीक है जौन पहला तो दूसरे का पहला हम जाना चाहिए हमरा से तो इलाज पर मान ठीक है कइलो अब हमार फैसला सुन हां सुनत है ठीक बा हां तो बड़का तेल ले ना हो ठीक बा हम महिला ते हम गोवर्धन दास के पोखरा ले ले ठीक बा रहू नु ना हमरा मंजूर ना के पोखरा हम ना ले तो का लेबो भले नदी देबो तो दे द पोखरा ओकरा के दो तो नदी तू ले लो हां तो नदी हम ले ले अच्छा तो ठीक बा अब तेल ले ले गोवर्धन दास के पोखरा ठीक बा खराब ले हम इंतजार करम बारिश के कहिया पोखरा भरी ए लोग साले साले पानी बहेला अच्छा पोखरा में
सहुरा खाए के मिलबा हूँ न किस कह सहुरा पनिया ना रही तक बरारी मिली कोनिया बार हो बस नहारवा नदिया में और रहेला वहू में के सुखार आवेला फिर तो तू बोरे के पत्थर की तरह नहर में कमारा टेरला के लागल बा तो वही में चल गए तो कमारा पूरा मन कर के अपन गिरा के बंद कर दिया अपन बहवाई। अच्छा ठीक बा चलो पोखरे दो आए गुआम बात सब बखरा होइए गएल अब खेतों में बखरा लगाए के तनी ठीक बा। हां तो लागते बा तो सब में लागे ठीक बा 2 कट्ठा बड़का ले ठीक बा आ 2 कट्ठा हां उ मुसमट ही अलग के ले रहनी है खेता बा के हम ऐसी क कोट से खरीद ले रहनी है हां तो उ ले मझिला ठीक ना बा। तो उ हमरा मंजूर नहीं थे अच्छा। मुस्मात आदमी तो हम ना ले उ के ठोकी ओकरे के तो ओकरा ज्यादा बा पैसा के जरूरी तो ले उ वाला खेतवा जन कीन के रखले रहनी है उ हम ले मंजूर बा डबल 2 कट्ठा ले हां उ मंजूर बा हमरा छोटका हां जे मुसमत ही वाला खेतवा ले बेईमानी क के ओकरा से रखले रहनी है के तो सब हमरे मुरी पर लगता जितना कम बानू सब हमरे के लादा चलो उहो लेने। अच्छा तो चल ले सब ठीक बानू और सब ठीक बा उस बार सनू हाँ। अब कोनो दिक्कत ना नु होई दिक्कत बा पवन जी के दिक्कत पे बताओ 18 ना पटबो तो घर वो बात में तनी ठीक बाटे बात हाँ तो बाबू हो गल सब खेत खरियान लाग गयल अब घर के हिस्सा के ना लागी 2 घरे बा तो बाबू 2 घर बा हाँ तो वही में गुजर करे के पड़ी में गुजर करे सा 2 घर बात ना जल्दी तो घर ना बन जाई तो हम कहिया ले बुनी बरखा में खटिया लेके दूसरा बरामदा में सूते हैं वो करो उपाय हो जाई उपाय बाबू कर दूसरा के असोरा में कोई दिन सीते न एक फैसला कर बकरा लगाओ घर में घर में तो बखरा लगा दे तनी बाबू दूसरा के असुरा में काहे सूते हाँ अपने घर में सूता लगनी हाँ तो के में सूती एक दिन ओकरा घर में सूत हाँ आ एक दिन एकरा घर में सूत अच्छा ठीक बा ठीक बानू ठीक का बाटे का भाई ओकरा घर में सूता एकरा घर में सूत हमारा घर में के ना सूती तारा घर में के सूती हाँ तब अब कौन उपाय लगाई मझिला के घर में कह सूती ना दूनो करा तो घर में सूती ये कहे करे ना ई हमरा मंजूर नहीं थे अब बहुत बार भले अपने घर में सुता सकता न हम सुता अपने घर में अब तो टोहनी का हमार पंचायत के हाँ। फैसला नहीं खो समानत बाबू के फैसला एकदम नहीं खो समानत दूनो गोरा में तीनों गोरा में कहनु ना माने तो पड़ी है बेल मोला बाबू अपना लोग के सामने पंचायत वही को और लोग के में का हो बहुत बार हम तो सोते नहीं तो हम काहे सहे हो हम माने अच्छा सोहे का पड़ी दूनो जाने का सोहे का पड़ी हम पूछो वे का कहता रह दूनो जाने का सोहे का पड़ी बबुआ काहे न का बात ठीक है जा यो तो तोहरा लोग नहीं कहनु बा हाँ तो ठीक बा एक दिन ओकरा घरे सूती एक दिन हमारा घरे सूती पैसा तो हम देले बानी कि ना देले तो बरेले बारो ये लोग बियाह कर देलो हमरा ये कुंवार रख देलो हैं अब बताओ ओकर घर के बकरा के ना लागे घर के बखरा लागी बबू 2 घर बाटे तो 2 के बखरा लगा दे तनी तोरा तो वही में हाँ एक दिन ओकरा घर में सूत आ एक दिन एकरा घर में सूत काहे के ओकरा घर में एकरा घर में सूती हमरे घर में सूतो काहे के हम दोनों जना घर में सूते तो बाबू हाँ एक दिन ओकरा घर में टेस्ट सूत एक दिन एकरा घर में ठीक बाटे नु हाँ ठीक बा दूर बार बनू हाँ ना खूब खुश मंजूर बा हमरा नहीं थे काहे मंजूर नहीं थे तोहरा काहे काहे घर में नहीं सुताबो तो हमरा तो हम तो कहबे कहनी है हां हाँ का कहला? ये जगह 5 लोग कहते हैं ना जी 2 जना के जब घर दे देले बना तो 2 जना के घर में पारा पड़ी सूती अच्छा हाँ। सोइबा न तुम हाँ चलो ठीक बा हमरो तो मंजूर बा हाँ हां तो माना करा सन फैसला हाँ मान गई सर तब तो हो गई है बाबा के ते देखी हां ए बाबा के काहे न पूछ हाँ अब बगे बताई हम बाबा बताओ हमार खर्चा के चलाई अरे बाबू सब में तो हमारा घाटा लगिला दोनों घर में लोग के सूते खर्चा हमें केले दम तारा के अच्छा ठीक बा बाबू ते पाठा रो हमरा के खर्चा हाँ। चलाई है ठीक बा बाकी दोनों हां सूती है हाँ। सूती घर पे नमस्कार प्रणाम हम प्यारे प्रमोद हमने के ये वीडियो कैसा लागल देख के बताई लोग और लाइक या कमेंट करके बताई लोग ये वीडियो कैसा कैसा लागल लागल। बाकी जौन ई वीडियो हमने के बनाने से ही तो देखते बनी लोग कि
भाई भाई में तो झगड़ा होते रहेला, लेकिन ये हमने के इंटरटेनमेंट करे खातिर एगो कॉमेडी बनेले बनी सन, ऐसा रौरा लोग मत करे हम लोग, मत करे हम भाई लोग। भाई में मिलजुल कर रहे हम लोग। हमने के चैनल प्यारे प्रमोद ऑफिशियल के सब्सक्राइब जरूर करें। बेल आइकन के दबान लो, ठीक बा। आ मतलब लो सीरियस मत समझम लो, तो हमनी के कॉमेडी मजाक ला बनवनी हंसे ला। जय जवान।